हम सारे उठावे नहीं कहा उठावनी ना मतलब कि पेटवा लोग के घरे के किन्हू जानी के कुछ होला तो हम वहाँ लोग बोला ले जानी लो हमरा के कि चलो ना का करबू अकेले तो जानी तो वहाँ लोग के एथी होला तो वहाँ नचाए नहीं लो तो नाचे नहीं। माने हिती में जौन बटे डुमकच के स्टार रहनी एबरा जौन बटे इंस्टाग्राम के स्टार हो गइल बनी। हाँ हाँ जो भी है जी। हाँ? जी गांव में जौन बटे अभी जौन बटे रील बनावे के का रीजन बा पति तो अच्छा खासा जॉब करता नहीं अच्छा खासा पैसा अर्न करता नहीं लेकिन वीडियो बनावे में का रुचि बा रहो ऐसे ही बनावत रहनी है। ऐसे ही बनावत रहनी ऐसे ही मस्ती मजाक में बनावत रहनी है। मस्ती मजाक में बनाते बनाते वायरल हो गई हुआ एबरा। हाँ वायरल हो गई ऐसे ही बनावत रहनी है। तो ई रीले तक रहे के बाकी आगे भी जाए के बटे रुआ देखिए आगे बुलाएम लो तो जाई जाई ना तो कोनो बात नहीं रील कौन खेसारी सब के लोग के साथे काम करे के मन बाकी ना अब हम अपना मने काहे कह दे जो बुलाएम लो तो जाइम ना। मने अपना मने मन तो बा मन बा मन बा जी मन बा बुलाएम लो तो जाइम ना तो कोनो बात नहीं के बुलाई लो तो जाए मन का कह सकत है नहीं बुलाएम लो तभी न जाए। पवन सिंह से भी अच्छा खासा व्यूज इकट्ठा करे वाला एवरा स्टार बनन मनी मिराज जेकर जन बटे अभी आईपीएल में पूरा कमेंट्री गइल हन आ पूरा सुर्खी में बड़न तो उनका टीम से कहीं ऑफर आइल कि रउआ के काम करे के तो जाम कि ना जाम बुलाएम लो तो जाएम जाम जी। ऐसा कोनो क्रिएटर रउआ लगे फोन कइलक कि ना कि आइए नेहा जी हमारे टीम में काम बुलाते हैं लोग बहुत लोग बुलाते हैं जी मुझे बहुत सारे लोग बुला रहे हैं जाऊंगी अभी डेट नहीं बताए हैं लोग बोले हैं कि काम कीजिएगा मैं बोली ठीक है करूंगी आप लोग बुलाओगे तभी तो। रउआ लगे तो पैसा के कोनो कमी बा ना ठीक बानी सा मीडियम बानी सा मीडियम बानी हाँ ठीक बानी सा भगवान के मतलब ठीक बा आदमी। गांव नगर में जन बटे रुआ को वो टोना टोनी सुने के मिलल कि ना कि फलनवा के बेटी फलनवा के मेहरारू हेंगा हेंगा करे ले पेट दिखावे ले साड़ी उठा करके दिखावे ले सब टाइप के कोनो हम सारे उठावे नहीं कहा उठावनी ना मतलब कि पेटवा लोग के हाँ हाँ केहू कुछ ना कहेला ना कहे। रुआ का तूरी केहू के हाँ केहू कुछ ना कहेला हमरा के कि हम काहे कहे केहू ना कुछ करे तो काहे के कमेंटवा में तो देखे नहीं कि बहुत सारा लोग अनाप हम शनाप कमेंट पढ़े ना जाने कमेंट लगातार जोन बटे ई जितना भी औरत लोग बटे आयकर विभाग के मेहराज होगा चाहे सिपाही जी के मेहराज होगा टेम्पू वाली होगा इस खाली सिवाने में वायरल काहे होता लोग ऊपर कुछ कहें हम का कहें जेकर मन करता अपन बनाओ तो वायरल होता हम दूसरा का कहें। कब से ही रुआ अंदर ललक आइल की जन बटे ना हमरा रील बनावे के चाहिए कब से ही अंदर आइल हम तो डांस पहले बचपन से करते रहनी बचपन से डांस हाँ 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 कहाँ कहाँ डांस करते रहे अपना घर में करते रहनी सब बर्थडे उर्डे में हाँ सब बर्थडे में जो लड़की नाचे ले लोग शादी सब में कोई हाँ बर्थडे में शादी में सब जगह। गाँव में डमको चुमको सोच रहे तो रुए के बुलाओ जात रहे उनमें डांस करे खातिर नेहा बहुत बढ़िया डांस कर ली बुलाओ लोगों ने इधर का के कहत रहे तनी बताई चला ना नहीं हाथ ठीक बा चला लू चलो ना ने अब ना जानी उतना अब ना जानी ना अब ना जानी अब तो इतना वायरल हो गइल बनी अब तो बुलाओ के पैसा बात ही वायरल के नहीं खे अब तनी दे मने होशियार हो गए नहीं बुझाए लागल तो केहू कहीं ना जाए जल्दी नाचे हाँ एक आध गो ढेर तनी जोर जबरदस्ती करे नहीं तो नाच दे हाँ मैंने गांव में जानी तो अभी भी कहे लोग कि नेहा चलो तनी हमरा बेटवा के बारात गेल बेटू कजवा में नाच दो ये सब टाइप के आज भी कहे लोग हाँ गाँव में अब पर अब ना नाचे ना अब ना नाचे नहीं ना पहले खूब नाचत रहनी है पहले पर छोट रहनी है ना तब अब पड़ोसी में बनी लो ताकि यहाँ के घरे केहू किन्हू जानी के कुछ होला तो हम वहाँ लोग बुला ले जानी लो हमरा के कि चलो ना का करबू अकेले तो जानी तो वहाँ लोग के एथी होला तो वहाँ नचाए नहीं लो तो नाचे नहीं। मने हिती में जौन बटे डुमकच के स्टार रहनी एबरा जौन बटे इंस्टाग्राम के स्टार हो गइल बनी हाँ हाँ जो भी है जी जी। गांव में जौन बटे डुमकच होत रहे में एक नंबर पर वो डांस करत रहनी अभी इंस्टाग्राम में वायरल हो गइल बनी 7-10 मिलियन 12 मिलियन एकदम चल रहल बनी रहुए एबरा स्टार बनी हाँ हाँ तो पहले एगो नेहा गुप्ता के नाम से रहनी एबरा एगो सिपाही जी के पत्नी के एगो ठप्पा लाग गइल आ उहे के साथे एगो ठप्पा लाग गइल बेटे सिपाही जी की पत्नी अब एकदम रील बना रही है इंस्टाग्राम पे वायरल हो गई है तो सिपाही जी को वो रुआ के मना कोई कि ना कि तू ई गलत कर रहल बड़ू ना वो कुछ ना कहे नहीं देखिए वो अपन काम में बिजी रहे नहीं अब का मतलब कौन हम सिपाही जी के साथ रील बनौले बनी कि ना वहाँ के ना आवेला डांस करे ना आवेला ना खड़िया के उसैया पियवा जोन करल ले लोग ना करे वो ना है वो में के जनता नहीं वो दूसरे किस्म के आदमी है वहाँ के गोला न कि दूसरे के इतना सभी सब पसंद ना आवेला तो वे है वो अच्छा ये सब पसंद ना आवेला ना ये सब पसंद ना हो
तू अपन कर तर तो तू अपन कर बाकी कोनो मतलब वहाँ के डर ना नु भइल कि कबो यहाँ कहीं हमरा के ना ना छोड़ के भाग जाइए ना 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 अगर ये सब बात रही तू हमारे को कुछ बोलती ना कि तू मत बनावा हाँ ये सब मन में हुआ के ना रहे ना ना ये सब भरम ना रहेला वो देखे नहीं ना हमरा के हम का है का ना है ऐसे हाँ 1.5 साल से रील बनाओ तनी यहाँ के काफी सोशल मीडिया पर तहलका मचौले बनी एगो जमाना में यहाँ के अपना गांव में डोमकच के स्टार रहनी लेकिन यह बड़ा रील के इंस्टाग्राम के स्टार हो गई बनी बाकी यहाँ के बारे में कमेंट सेक्शन में कमेंट करके बताएं लोगन कि सिपाही जी के मेहरारू एकदम इंस्टाग्राम पर छा गई बनी कमेंट करम लोगन वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करम लोगन तब तक खातिर जय हिंद।